धर्म आयो सविता उराँव और अदी गे अगुवाई नू नंगा गे ई बग्गे कुन भजन पाड़ो नंगा सहदेव सिंगर गे माध्यम ती और बओन नंगा इन्ना ता मुख्य अतिथि नंगा जागरू उराँव ददस ती सविता धर्म आयोन माला चिआ की सम्मानित ननोस और संगे संगे नंगा विशेष अतिथि कर्मी उराँव धर्म आयोन माला चिआ की सम्मानित ननोस। और संगे संगे इन्ना ता मुख्य वक्ता डॉक्टर बांदे उराँव नीन हूँ धर्म आयोन सम्मानित ननोय माला चिआ की। और नंग्है धर्म माय पिंकी उराँव धर्म आयो, सावित्री उराँव नंग्है धर्म आयो, सविता उराँव माला चिआ की सम्मानित ननोस। अब अक्कु नंगा गे भजन मेनोत नंग्है सिंगर सहदेव उराँवसिन एन खुद माला तोले सम्मानित ननोन। बहुत खुशी उल्ला हिको। इन्ना नाम रुगड़ी पतरा टोली। रुगड़ी मला हाँ, रोगाड़ी। रोगाड़ी। हाँ, हाँ। अच्छा, तो गलती मंजा केरा, रोगाड़ी बअनर बा। हाँ, मतलब रुगड़ी। ई पद्दा गही एन्देरगे रोगाड़ी नामे पड़रा। इधर तो जानकारी मन्ना चाहिए का? तब? कुछ तो कुछ कारण रई, इन्द्रिम मला इन्द्रिम बात रई तब ना। ई अड्डा गही कुछ कुछ नामे पड़रा केरा। से ले गलती सलती क्षमा ननके और दव लेखा इन्ना ई क्षेत्र नू इतरा मा बरचका रहचकन, बहुत इतरा आगे तरा केरका तो, लेकिन इसन मा बरचका रहचकन, हाँ। तो बहुत खुशी लगिया कि निम्है मझी नू इन्ना बरआ गे मौका ख़क्खरा। तो निम्है मझी नू एन ओन्टा भजन पाड़ा कालदन, संगे चिके दव लेखा, हाँ। हेलो। एन 2017 नू डंडी पाड़का रहचकन, अदिनुम एन बतालदन। मीठा, मीठा। एक चाकेर कार हो, कुँड़ुख़ भाईरो, एक चाकेर कार नी। नम्है राजी सुना मनाली, नम्है राजी उखा मनाली। ई डंडी एन्ने मेंजका रअदन। चल, बहुत बहुत धन्यवाद। इन्ना निम्है मझी नू अड्डे दिन में बतालदन। मनिया।